कि हमारा गांव हमारा घर के मातृभाषा हो भोजपुरी, खेत हमारा खलिहान के अभिलाषा हो भोजपुरी। कि हमारा गांव हमारा घर के मातृभाषा हो भोजपुरी, खेत हमारा खलिहान के अभिलाषा हो भोजपुरी। कि खून हमारा रग रग में बस बहेला भोजपुरी के, हमार आन बान शान उम्मीद आशा हो भोजपुरी। कि हम रही चाहे दुनिया के भले कोनो कोना में, बाकी जोड़े हमारा जड़ से वो लाशा हो भोजपुरी। बाकी जोड़े हमारा जड़ से वो लाशा हो भोजपुरी। कि भाई हो अपना मातृभाषा के गजबे होला मिठास, बोलला सुनला पे लागेला कि बतासा हो भोजपुरी। बोलला सुनला पे लागेला कि बतासा हो भोजपुरी। कि खून में बसल भाषा से केहू कैसे होई दूर जी, सुख दुख में आवे काम ऊ दिलासा हो भोजपुरी। सुख दुख में आवे काम ऊ दिलासा हो भोजपुरी। अनघा प्यार दुलार मिलेला एकर दुनिया भर में। कि अनघा प्यार दुलार मिलेला एकर दुनिया भर में, पर अपने लोग के बेरुखी से बेदासा हो भोजपुरी। पर अपने लोगवा के बेरुखी से बेदासा हो भोजपुरी। हमारा गांव हमारा घर के मातृभाषा हो भोजपुरी। अगर वह सब भोजपुरी से प्यार करत होकन तो वीडियो को लाइक करी, आगे शेयर करी। फिर मिलल जाता ऐसे ही भोजपुरी के मजेदार कविता में। तब तक के लिए जय हिंद जय भारत।